नमस्कार, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभी के स्वागत करतानी, प्रणाम करतानी। आज पुस्तक समीक्षा सत्र में हमारा भी जन पुस्तक दिया भारतीय भाषा विज्ञान और भोजपुरी। विधा भाषा विज्ञान, रचनाकार शुभ नारायण सिंह शुभ, प्रकाशन वर्ष 2021, और प्रकाशन संस्थान शिवालिक प्रकाशन नई दिल्ली। भोजपुरी भाषा ओकर साहित्य आ व्याकरण का उपलब्धता के चलते पढ़ल जानल आ परिचित होखल आसान बा। बाकी भोजपुरी में भाषा विज्ञान के उपलब्धता बहुते कम बा। यह दिशाई भाषाविद शुभ नारायण सिंह शुभ जी के पुस्तक भारतीय भाषा विज्ञान और भोजपुरी से सरोकार भइल ढेर कुछ जाने समझे का सहज सुभाग जागल। भाषा का ह, ओकर व्याकरण काहे होखे के चाहिए, भाषा के इतिहास, भूगोल, शब्द संरचना, वाक्य विन्यास, उत्थान पतन, उत्पत्ति आ रूप परिवर्तन के सांगो पांग विवेचन जाने समझे के मिलल। साच कहल जाओ तो भाषा विज्ञान भाव प्रकट करे का साधन है, जैसे शब्द, शब्दार्थ और व्याकरण पर विशेष ध्यान दिया जाना। यह पुस्तक के विषय में और बेसी हम बात करी, चर्चा करी या एक समीक्षात्मक स्वरूप पर जाए। ओकरा पहले हम एक दो बातन के रउरा सभी के सोचे रखल चाहता है। भाषा विज्ञान आ भाषा का है कि अधिकांशतः लोगन के मालूम ना होखे। भले ही लोग रचना करत होखे, बा ओकर कैसे ओके परिभाषित करे के चाहिए या ओकर कैसे परिभाषा कइल जा सकेला, यह दृष्टि के ध्यान में रखत एक यह पुस्तक भारतीय भाषा विज्ञान और भोजपुरी के आजू के हम अपने चर्चा में बहुत कुछ शब्दशः उठा के सोझा रखे का प्रयास के लिए बानी। एकर उद्देश्य यह बा कि लोग भाषा का है ओके जाने, भाषा विज्ञान का है ओके जाने, भाषा खातिर व्याकरण के जरूरत काहे पड़ेला ओके जाने। तो चलिए हम बात के आगे लेके चलता नहीं। भारतीय भाषा विज्ञान भोजपुरी पुस्तक के रचनाकार ये पुस्तक के दो खंड में भोजपुरी जगत के सोझा परोसने बने। पहल खंड के 9 अध्याय में भाषा, भाषा विज्ञान के रूपरेखा, भाषा विज्ञान के विशेष क्षेत्र आ संबंध, भाषा के उत्पत्ति के सिद्धांत, बोली, भाषा और विभाषा के आपसी संबंध, आधुनिक भारतीय भाषा के वर्गीकरण, बिहारी भाषा, भोजपुरी, मैथिली आ मगही, भोजपुरी भाषा परिचय, नामकरण, लिपि, भौगोलिक विस्तार आ रूप स्वरूप बा। उन्हें दूसरा खंड के 8 अध्याय व्याकरण के बा। मने अपने आप में एगो समृद्ध आ सोगहग भाषा विज्ञान आ व्याकरण के पोथी। यह पुस्तक के विस्तारित भूमिका डॉक्टर जौहर साफियाबादी जी लिखले बानी। वहां के पुस्तक के पढ़ेला बखूबी रुचि पैदा कर दिले बानी। ओकरा इतर यह पुस्तक पर डॉक्टर राजेश माझी, प्रेमचंद, विमलेंदु पांडे और डॉक्टर अर्जुन तिवारी जी के विमर्श और टिप्पणी यह पुस्तक के महातिम बढ़िया से सोझे राख रहल बा। भारतीय मानवीय भाव विचार संप्रेषण के बरियार आ अनिवार्य माध्यम के भाषा कहल जाला। भाषा पर काम करे वाला विदेशी आ भारतीय विद्वान भाषा के परिभाषित कइले बा। संस्कृत का भाष धातु का संगे आंग आ टाप प्रत्यय का जुड़ला से भाषा शब्द के उत्पत्ति भइल बा। भाष धातु के प्रयोग स्पष्ट बोलला का अर्थ में होला। यही से विद्वान लोगन के मत बा कि भाषा उस साधन है जौना से बोले वाला का भाव के स्पष्ट अभिव्यक्ति हो जाला आ बोले वाला के विचार के सुने वाला खूब निमन से समझ लेला। मूल रूप से भाषा दो प्रकार के होला, सांकेतिक भाषा आ असांकेतिक भाषा। दुनिया के एकमात्र सुरक्षित भाषा जौना के प्रकृति प्रदत्त
दैव भाषा कहल जाला। एकरे माध्यम से एगो मनई दूसरा मनई से संकेत आ हाव भाव के से अपन मनोभाव प्रकट करेला, एकरा के सांकेतिक भाषा कहल जाला। दूसर की भाषा जौना के असांकेतिक भाषा कहल जाला। असांकेतिक भाषा वो भाषा के कहल जाला जौना में कुछ निश्चित संकेत कह के ओकरा से अर्थ आ भाव के ज्ञान प्राप्त कइल जाला। असांकेतिक भाषा लिखित आ मौखिक दोनों रूप में होला। भाषा के सटीक परिभाषा कई विद्वान लोग दिहले बा। ओहमे से डॉक्टर श्याम सुंदर दास जी के परिभाषा देखल जाओ। मनुष्य मनुष्य का बीच वस्तुअन का विषय में अपना इच्छा भा मनोभाव का विनिमय खातिर जवन ध्वनि संकेत के व्यवहार कइल जाला ओकरा के भाषा कहल जाला। भाषा के विभिन्न पहलुओं के सांगोपांग गहिर अध्ययन का सूत्रन के बारीकी से जाने के कला के नाम भाषा विज्ञान है। माने भाषा के वैज्ञानिक अध्ययन के भाषा विज्ञान कहल जाला। भाषा विज्ञान के संबंध साहित्य या व्याकरण से तो होखबे करेला, संगही इतिहास भूगोल चाहे मनोविज्ञान सबसे एकर संबंध कार्यशैली आ मनोदशा के अनुरूप होखेला। साहित्य शब्द के व्युत्पत्ति का बारे में कहल गईल बा, हितेन सह इति साहित्यम। सार्थक शब्दन से भाषा आ भाषा से साहित्य के निर्माण होला आ साहित्य से भाषा विज्ञान के अटूट संबंध होला। एकरा से स्पष्ट होता कि कोनो भाषा का उत्पत्ति से लेके वर्तमान तक के अध्ययन भाषा विज्ञान करेला। शब्द का अनुशासन के व्याकरण कहल जाला, जौना के प्रयोग भाषा का अशुद्धि के शुद्ध करे खातिर होला। व्याकरण के आचार्य लोग के कहनाम बा, व्याक्रियन्ते व्युत्पाद्यन्ते शब्दाः प्रकृति अनेनेति व्याकरणम। माने जौना शास्त्र में शब्दन के उत्पत्ति या प्रकृति आदि का संबंध में अध्ययन कइल जाला आ जवन हर भाषा के आपन आपन होला उहे व्याकरण है। व्याकरण का आधार पर व्यक्त कइल गइल मनोभाव के अर्थ स्वतः स्पष्ट हो जाला। यही से भाषा विज्ञान के संबंध व्याकरण से होत रहेला। एकरा संगही भाषा विज्ञान के उतने महत्वपूर्ण संबंध भूगोल, इतिहास, मनोविज्ञान, मानव विज्ञान, शरीर विज्ञान, तर्कशास्त्र और भौतिक विज्ञानों से बा। भाषा उत्पत्ति के सिद्धांत का विषय में लेखक दोनों मार्ग प्रत्यक्ष और परोक्ष के ज्ञात सिद्धांतन के विशद विवेचन कैले बाड़। प्रत्यक्ष मार्ग के 11 गो सिद्धांत आ अप्रत्यक्ष माने परोक्ष मार्ग के 3 गो सिद्धांतन पर विमर्श करत लेखक शुभ नारायण सिंह शुभ जी यह निष्कर्ष पर पहुंचत बाड़न की कोनो भाषा उत्पत्ति के सिद्धांत स्पष्ट आ ठोस तथ्य नइखे दे पावल। माने कोनो भाषा उत्पत्ति के सिद्धांतन से स्पष्ट आ ठोस तर्क नइखे प्राप्त भइल। बोली भाषा आ विभाषा के आपसी संबंधन के निरूपण आ बोली आ भाषा के अंतर का संगही एगो बोली के भाषा बने के कारणन पर तार्किक विचार लेखक कैले बाड़न। पूरा संसार में बोलियन व उपभाषण के अलावे कुली भाषण के संख्या लगभग 2000 का आसपास मानल गईल बा। यही का आधार मानत वर्गीकरण भाषा वैज्ञानिक लोग कैले बा। एकरा 12 वर्गन में बांटल गईल बा। भारोपीय, बंटू, एस्किमो, फिनो-उग्रीय, काकेशीय, सेमेटिक, हेमेटिक, तुर्क मंगोल, द्रविड़, ऑस्ट्रिक, भोटचीनी, अमेरिकन आदिवासी आ 12वां उत्तरी पूर्वी सीमांत वर्ग। भारत आ ईरान के लोग अपना के आर्य कहत रहे। यही से यह लोग के भाषा के आर्य भाषा कहल गई। ई 2 भाग में बांटे, भारतीय आर्य भाषा आ ईरानियन आर्य भाषा। विकास का अनुसार भारतीय आर्य भाषा के 3 भाग में बांटल गई बा। प्राचीन आर्य भाषा संस्कृत, मध्यकालीन आर्य भाषा जैसे पाली, प्राकृत आ अपभ्रंश, आधुनिक आर्य भाषा जैसे हिंदी, बंगला, मराठी, गुजराती। डॉक्टर गियरसन के आर्य भाषा के वर्गीकरण यह प्रकार से बा। बाहरी उपशाखा उत्तर पश्चिमी समुदाय लहंडा आ पश्चिमी पंजाबी, दूसरा सिंधी। दक्षिणी समुदाय मराठी, पूर्वी समुदाय उड़िया, बिहारी, बंगाली, असमिया।
मध्य उपशाखा बीच के समुदाय मतलब पूर्वी हिंदी। केंद्रीय भाग भीतरी समुदाय, पश्चिमी हिंदी पंजाबी, गुजराती, भीली, खानदेसी और राजस्थानी। पहाड़ी समुदाय, पूर्वी पहाड़ी भा नेपाली, मध्य या केंद्रीय पहाड़ी और तीसरा पश्चिमी पहाड़ी। भारत में आर्यन के दू गो जत्था आयल, दोसर का जत्था मध्य प्रदेश में बस गई, जौन वैदिक संस्कृति के नींव डलस। डॉक्टर गियर्सन अपना वर्गीकरण में बाहरी उपशाखा के पूर्वी समुदाय बिहारी भाषा के स्थान देले बाड़े। वहां के बिहारी भाषा के से तात्पर्य भोजपुरी, मैथिली और मगही से बा। डॉक्टर गियर्सन का अनुसार बिहारी भाषा के उत्पत्ति प्राचीन संस्कृत से प्राकृत के दू अंग रहल, कथ्य सौरसेनी और कथ्य मागधी फिर दू भागन में विभक्त भइल, दक्षिण गौड़ीय और पूर्वी गौड़ीय। पूर्वी गौड़ीय भाषा में के 4 भाग में डॉक्टर गियर्सन बटले बाड़े, जौने में बिहारी, बंगला, उड़िया और असमिया बिया। डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी का अनुसार बिहारी भाषा के उत्पत्ति निम्न तरेबा। पहले भाषा के डॉक्टर गियर्सन का अनुसार बिहारी भाषा के जौन उत्पत्ति का सिद्धांत, उत्पत्ति का चार्ट बा वो रउरा सबके सोझा बा। अब हमनी के डॉक्टर सुनीति कुमार चटर्जी के चार्ट के देखब तब हम एकरा विषय में बोलब। डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी बिहारी भाषा के जो विकास क्रम देखौले बाण शुरू होता भारत आ ईरानी से, भारत आ ईरानी से भारतीय आर्य भाषा। भारतीय आर्य भाषा के सुनीत कुमार चटर्जी जी 4 गो भाग में बटले बाण, प्रतीच्य, मध्य देशीय, प्राच्य और दक्षिणात्य। अब प्राच्य के फिर से 2 भाग अर्धमागधी और मागधी अपभ्रंश। मागधी अपभ्रंश फिर 2 भाग में विभक्त भइल, जौने में से पश्चिमी मागधी के 3 विभाजन भइल बा, जौना में भोजपुरी, मैथिली और मगही, और पूर्वी मागधी से उड़िया, बंगला और असमिया भाषा के उत्पत्ति भइल बा। ऐसा डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी जी के मानना बा। आ लब्बोलुआ जितना भाषाविद लोग बा ऐसे सहमत होला। एकरा संग ही हम इहो कहल चाहब कि लेखक शुभ नारायण सिंह शुभ जी भी ए विभाजन से हमरा के सहमत दिखैले। लेखक शुभ नारायण शुभ भोजपुरी भाषा के नामकरण और डॉक्टर गियर्सन और डॉक्टर उदय नारायण तिवारी जैसन भाषाविद लोग से सहमत बानी। माने भोजपुरी बोली के नामकरण शाहाबाद जिला के भोजपुर परगना के नाम पर भइल, जवन प्राचीन काल में भोजपुर प्रांत कहात रहे आ वहां के शासक भोजदेव रहस। पूरा भारत में लगभग 327 गो भाषा आ 25 गो लिपि बा, जौना में भोजपुरी के लिपि देवनागरी है। बहुत लोग भोजपुरी के लिपि कैथी मानेला, बाकी लेखक तर्क से एकरा से असहमत बाड़े। यह विषय में वहां के तर्क भोजपुरी के सही रचना अमीर खुसरो का समय से शुरू भई। अमीर खुसरो तुर्की लिपि में लिखल शुरू कैलन, जवन आज के उर्दू लिपि बा। तका भोजपुरी के लिपि उर्दू लिपि मानल जाई। यह तरीके के कई गो तर्क वहां के अपने पुस्तक में देले बाड़े, जौना से वो सिद्ध करे के कोशिश कैले बाड़े कि भोजपुरी के लिपि कैथी ना ह बलुक देवनागरी है। 14वीं 15वीं सदी में कबीरदास जी एगो बरियार भाषा मान के अपन रचना शुरू कैनी। आ इहे कारण बा कि वहां के भोजपुरी के आदि कवि मानल जाला। वहां के एगो रचना और बहुत चर्चित रचना, हमारी बोली पूरब की हमें लखै ना कोय, हमका तो सोई लखै धुर पूरब का होए। भोजपुरी बोले वाला लोग के क्षेत्रफल विद्वान लोग का अनुसार लगभग 43,000 वर्ग मील बा। भोजपुरी बिहार, उत्तर प्रदेश, नेपाल का मध्य पश्चिम से लेके मध्य प्रदेश के सरगुजा रियासत तक, आ झारखंड में पलामू आ जसपुर तक बोलल जाला। ई डॉक्टर उदय नारायण
तिवारी जी के भी मानना बा। डॉक्टर गिरियर्सन भोजपुरी के 4 गो रूप मनले बाड़न, जवन उत्तरी, दक्षिणी, पश्चिमी आ नगपुरिया कहाला। एकरा इतर 2 गो और रूप बा जौना के मधेसी भोजपुरी आ थारू भोजपुरी कहल जाला। उत्तरी भोजपुरी के सरवरिया आ गोरखपुरी 2 गो विभाषा है। यही लेखा पश्चिमी भोजपुरी के काशिका कहल जाला। भोजपुरी खाली भारते में ना बल्कि विश्व के कई गो देशन जैसे मॉरिशस, फिजी, हालैंड, सूरीनाम, फ्रांस, त्रिनिदाद, केनिया, भूटान, नेपाल, गुयाना आ सिंगापुर जैसन कई गो देशन में बोलल जाला, फैलल बा। भाषा विज्ञान के काम बेगर व्याकरण के पूरा ना हो पावेला। यही से अब व्याकरण के कुछ बात कर लिहल जाओ। व्याकरण ऐसन विधा है जवन कौनो भाषा के अनुशासित रखेला। एकरा माध्यम से भाषा के वर्ण, शब्द चाहे वाक्य आदि के व्याख्या कइल जाला। भाषाविद आ लेखक शुभ नारायण सिंह शुभ यह पुस्तक के दोसरका खंड में व्याकरण के हर अवयव पर विचार आ विवरण मजमून का संगे प्रस्तुत कैले बाड़न। यह पुस्तक में वर्ण विचार, स्वर व्यंजन, शब्द संरचना आ वाक्य विन्यास, संज्ञा, सर्वनाम, क्रिया, विशेषण, काल, लिंग, वचन, कारक, अव्यय, प्रत्यय, समास, संधि, वाच्य आ विराम विस्तार से कैल गई के ऊपर विचार विस्तार से कैल गई बा। छंद आ ओकरे अंग पर उदाहरण का संगे विचार कैल गई बा। यही खंड में पर्यायवाची, श्रुतिसम भिन्नार्थक शब्द, अनेकार्थक शब्द, सहचर आ विपरीतार्थक शब्द उदाहरण का संगे विवेचित कैल गई बा। संगही मुहावरा, कहावत, बुझौल अनेक शब्द खातिर एक शब्द के ढेर थोर बतकही यह पुस्तक में बाटे। भारतीय भाषा विज्ञान आ भोजपुरी पुस्तक के पढ़ला का बाद हम कह सकत बानी कि ई पुस्तक शोधार्थी, विद्यार्थी आ भोजपुरी प्रेमी लोग खातिर बहुते उपयोगी पुस्तक बिया। ऐसन बहुमूल्य पोथी भोजपुरी माई के अचरा में डाले खातिर भाषाविद आ रचनाकार शुभ नारायण सिंह शुभ जी के ढेर ढेर साधुवाद। एक बेर फिर से हम ये कहल चाह कि भारतीय भाषा विज्ञान आ भोजपुरी पुस्तक हर वो भोजपुरिया के पढ़े के चाहिए जेकरा भीतरी अपने भाषा के जाने समझे के जरिको जिज्ञासा होखस। एकरा संग ही हम अपने आज के चर्चा के विराम देही। ओकरा पहले हम एक बेर फिर से रउरा सभे से निहोरा करतानी कि रउरा सभे यह चैनल के देखत रही। पुस्तकन के बारे में अगर आपन कोनो टिप्पणी हो तो ओके जरूर भेजी आ अपने हित में संगतिया लोग के देखे के प्रेरित करी। चैनल के सब्सक्राइब करी। जय भोजपुरी।